अरे भागमती, I love you Bhagmati, I love you रे, तोला बड़ मया करथों भागमती। तोर छेरिया मन के महूं छेरका बन जातेंव रे भागमती, तोरे संग महूं घूम घूम के छेरिया चरातेंव रे। ए टूरा ला काय होगे? काय के बर्रियाथे? तोर खैरी छेरिया हा मोर कोला के साग भाजी ला चरत रहिस रे भागमती। ओतके टाइम तहे छेरिया ला लेगे बा आए रहे, त मैं तोला देख पारेंव, तभे मोला मया होगे रे भागमती। वाह भाई, ए मोर लइका खरखेसवा के बात हा एतका दूर तक बढ़ गे अउ मोला तो पतेच नइ रहिस कुछु। एकर इश्क के भूत ला मैं अभी उतारत हंव। निपोरी हा, भागमती, तै मोला काबर थुथरत हस? अरे रोगहा, एती देख, बड़े भागमती खड़े हे, तोर दाई। ए दादा, ए हमर मया पीरित के खेल म ए दाई ह कहाँ ले आगे रे? काबर एतेक जल्दी जगा दिए दाई? कतका बढ़िया मैं सपना देखत रहेंव वो। रुक जा, मैं तोला सपना देखवावत हंव। सुतेच रहिबे के काम बूता म जाबे? अउ ए भागमती कोन ए? ओ खाल्हे मोहल्ला के छेरकिन टूरी तो आय दाई। त वो छेरकिन टूरी कता कइसे बर्रियात हस? नहीं दाई, मैं कइसे बर्रियाहूं छेरकिन टूरी ला वो? वाह रे टूरा रेमटा, बीचे तो सपना म तैं हा भागमती भागमती कहिके चिल्लावत रहे, अभी निपना बनत हस। अरे नहीं दाई, वइसहा बात नो हे वो, ओकर छेरिया ह ना हमर के कोला बारी ला ना उजारत हे, एकरे वजह से ना मैं हा गारी देत रहेंव लगत हे। एक तो तैं हा 9 बजे सूत के उठथस, अउ ओतको म उल्टा सीधा काम करत हस। जाके देख तोर कलुआ संगी ला, बेचारा 5 बजे के जग जाय रहिथे। ओकर बात तैं छोड़ ना दाई, ओहर घुघुआ आय समझ, रातों के नइ सुतत होही साले हा। साले छुछुंदर के नाम ले देरी नहीं, छुछुंदर हाजिर होगे। चल बे, पहिली अपन लोंदा लोंदा चिपन ला पोंछ, ओकर बाद मोला गोठियाबे। चल बे, मोर चिपन निकले तो तैं जलन मरत हस। चल चल, जल्दी तैयार हो, मैं काम म जाय बर तैयार हो गे हंव, तैं अभी तक होय नइ हस। ए ह तो अभी सूत के उठत हे, त जल्दी तैयार कहाँ ले होही? झटपट ला तो जानबे नइ करे। जानथंव दाई, तहूं झूठ बोलथस ओ, अइसे भी आजकल ठंडा के दिन नहाना धोना तो रहय नहीं। एक गिलास गुनगुना पानी ला थोथना म मार, तहां निकल ले काम म, अउ का। चली काम म, का समय लगही तोला? नइ लगे ना यार, अब एके दारी नइ नहांव कथंव त तोर कहे के मतलब दतुवनो मत करंव का? ए जा, जल्दी दतुवन करके आ। कइसे कलुआ बेटा, आजकल खरखेसवा बने काम बुता म ध्यान देथे कि नहीं? देथे काकी, देथे। दिन भर खरखेसवा हा ओ खाल्हे मोहल्ला के छेरकिन टूरी नइ हे काकी, भागमती, ओकरे लंग मोबाइल म बात करत रहिथे। कुछ तो एक ठो काम बुता आय ना। ए भागमती, ए कइसे दिखथे रे कलुआ? झन पूछ काकी, झन पूछ, आइटम बम लगथे, आइटम बम। दिखे म तो ऐश्वर्या राय लगथे, अउ आदत म सनी लियोन हे। ओकर कपड़ा पहिराई ह मल्लिका शेरावत कस हवय, हंसी ओकर कैटरीना कैफ कस हे। बस काकी, अब मैं ओकर ज्यादा तारीफ नइ कर सकंव। तैं ह देखबे त हो जाबे हक्का बक्का, अउ पादे म हे ढमक्का। बहुत जल्दी आगे रे खरखेसवा तैं रे। मैं ह दूसर कस 1 घंटा नइ लगांव ना बे। देख ना, कई जने ल देखे हंव, हगना कम मोबाइल ज्यादा कोचकना, सेप्टिक म घुसर जाय रही अउ मोबाइल कोचकत रही। मैं तो कभी कभी शंका म पड़ जाथंव, ए साले मन हगनासा म मोबाइल लेके घुस रहे, हगत हगत सेल्फी लिही का कहिके। अरे लेत भी होही त तोला थोड़े बताही बे। मैं देखना भी नइ चाहंव। एक दिन तो मैं ना बड़ा आश्चर्यचकित हो गेंव बे खरखेसवा। का आश्चर्यचकित हो गे रहे बे? अरे हमर घर के बगल म जने नइ हे टूरा चिरकू। हाँ, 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 जान डरेंव मैं। ओह एक दिन हगनासा म मोबाइल लेके घुसरे रहिस। अउ सेप्टिक ले निकलिस त ओकर मोबाइल ह सोन के हो गे रहिस। चल बे साले गप्पी, झूठ बोलथस। अरे भाई, हगनासा म घुसरे के बाद अगर मोबाइल ह सोन के हो जातिस त सबो कोई लेके घुसतिस। तैं ह नइ समझस यार। अरे ओकर मोबाइल ह ना टट्टी म गिर गे रहिस, त वही ह दिखत रहिस पीला पीला, त ओला लगिस साले का ओकर मोबाइल ह सोन के हो गे हे कहिके। तू मर रे टूरा गिदरा हुआ, एमन ले भाग्या के नहीं रे? छी छी छी, मैं तो सुनत हंव तेने बस म मोला अति बस्सात हे। अरे तोला बस्साय ना भाई, मोबाइल वाला ह तो मोबाइल ला फिर धो के फिर चलावत हे। त कइसे नइ चलाही भाई, एके दारी साले का टट्टी फदक गे कहिके 20-20 हजार के मोबाइल ला फेंक देवय का? मोर अपन मुंह बंद रखे के नहीं रे? तैं ह जा ना दाई, हमन के गोठ बात ला मत सुन, तैं ह जा जल्दी नाश्ता बना तो। नाश्ता करके जाय रहिहूं काम म, त तो बोरा उठाहूं, नहीं तो बोरा उठाय सकहूं का? ए ले, जाथंव मैं ह, तोर बर नाश्ता तैयार करत हंव। अरे खरखेसवा, तहूं बइठ थोड़ा। ले ना बे, मैं खड़े हंव। आज बांच गे बे कलुआ भाई, माँ कसम, ओ टूरी के बारे म दाई ह सुन डार रहिस। साले, काकी ला सब पता हे तोर बारे म। बिहनिया तैं चिल्लावत रहे कथे, भागमती, भागमती कहिके। मोला तो बिकट डर लागत हे रे कलुआ, बाबू करा शिकायत मत करे कहिके। बाबू ला कहूं पता चल जाही, त ओ हमन ला गोदरी कस कांच दिही रे।